Assalamualaikum, welcome back. In this video, we are going to learn about the word, the definition of word that we have been taught and told since our childhood is word is a meaningful unit of letters. That's true. जॾहिं बि अखर पाण में मिलंदा आहिनि त हिकिड़ो वर्ड ठाहींदा आहिनि, पर इन जो इहो मतिलबु न आहे त असां के बि अखर खणी पाण में पकिड़े मिलायूं ऐं चऊं हुन खे त हीउ वर्ड आहे। न, तव्हां डेफिनेशन ते गौर कंदव त मीनिंगफुल यूनिट, मीनिंगफुल ग्रुप ऑफ लेटर्स, मतलब अहिड़ा लेटर्स हुजनि जंहिंजो को मतिलबु निकिरे, वर्ड अहिड़ो हुजे जंहिंजी का माना को मतिलबु को सेंस निकिरे। ईअं असां लेटर्स जे कंहिं ग्रुप खे वर्ड नथा चई सघूं। फॉर एग्जाम्पल ENP, ही टे लेटर्स आहिनि, हिकिड़ो ग्रुप ठही वियो। हाणे इन जो को मतिलबु बि नथो निकिरे, इन नाले सां का शइ बि न आहे दुनिया में, पर इन्हनि लेटर्स खे असां अॻिते पोइ करे PEN पेन लिखूं त पेन जो को मतिलबु बि निकिरे थो। पेन जेका मुंहिंजे हथ में आहे, पेन कंहिं शइ जो नालो बि आहे। सो इन्हनि शयुनि खे असां वर्ड चवंदासीं जंहिंजो को मतिलबु निकिरे, जंहिंजो को सेंस निकिरे। बाक़ी सिर्फ़ु लेटर्स जे ग्रुप खे असां वर्ड न चवंदासीं, असां लेटर्स जे उन ग्रुप खे वर्ड चवंदासीं जंहिंमां को सेंस निकिरे, जंहिंमां को मतिलबु निकिरे। हाणे छो न इन ॻाल्हि खे वधीक मिर्च मसाला थोरा स्पाइसी बनायूं। ॾिसो, अॼु ताईं असां पढ़ियो आहे अ मीनिंगफुल यूनिट ऑफ लेटर्स और अ मीनिंगफुल ग्रुप ऑफ लेटर्स इज़ कॉल्ड वर्ड। ठीकु आहे, एसि ताईं इहो हक़ीक़त बि आहे, एसि ताईं कॉन्सेप्ट असांजो क्लियर बि आहे। पर इंग्लिश अल्फ़ाबेट में के अहिड़ा अखर लेटर्स बि आहिनि जेके वन मैन आर्मी सॾिबा आहिनि, जिन खे ॿिए कंहिं लेटर जी ज़रूरत न हूंदी, हू अकेले सिर वर्ड सॾिबा आहिनि, लफ़्ज़ सॾिबा। कीअं? ॾिसो, हिते PEN, हे त लफ़्ज़ ई न आहे, ही वर्ड ई न आहे, हिन खे छॾे ॾियो। PEN टे लेटर्स मिलिया त हिकिड़ो वर्ड ठहियो। ठीकु आहे, हिते मतिलबु हिक ॿिए जी सपोर्ट ते हिकिड़ो वर्ड ठहियो आहे। इंग्लिश अल्फ़ाबेट में ॿ अहिड़ा अखर आहिनि जंहिंखे ॿिए कंहिं लेटर जी ज़रूरत न हूंदी, हू अकेले सिर ई पंहिंजे दम ते पाण खे वर्ड सॾाईंदा आहिनि। हिकिड़ो आहे I, ॿियो आहे A। अहिड़ा के ॿिया बि हूंदा, पर मुंहिंजे ज़हन में हिन वक़्तु ही ॿ आहिनि। I मतिलबु मां, A माना हिकु, ॿिन्हिनि मां असांखे सेंस बि मिले थो, मतिलबु बि मिले थो, पर आहे हिकिड़ो लेटर। ही लेटर्स इंग्लिश अल्फ़ाबेट में हिकु वर्ड जी हैसियत था रखनि। ये खुश नसीब कुछ ही लेटर्स आहिनि। ठीकु आहे, सो उम्मीद आहे तव्हांजो हेसि ताईं कॉन्सेप्ट क्लियर थी वियो हूंदो। वर्ड छा आहे, वर्ड असां कंहिंखे चई था सघूं, कंहिंखे नथा चई सघूं। सो इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। थैंक यू सो मच।